अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। बिलासपुर के तखतपुर क्षेत्र म होए गौवंश के मौत ल गंभीरता से लेत हुए गौ सेवा आयोग के अध्यक्ष महंत राम सुंदर दास घटना स्थल के करिस दौरा। विभागीय अधिकारी मन संग चर्चा करत हुए दिहिस दिशा निर्देश। कोरोना संक्रमण काल ल देखत हुए तकनीकी शिक्षा प्रवेश बर आयोजित प्रवेश परीक्षा ल करे गइस रद्द। ए बछर प्रतिशत के आधार म मिलही कॉलेज म प्रवेश। कारगिल विजय दिवस के मौका म सीएम भूपेश बघेल भारतीय जवान मन के शौर्यता ल करे हे नमन। 1999 के युद्ध म शहीद होए जवान मन ल श्रद्धा सुमन करे हे अर्पित। शनिवार के प्रदेश भर म मिलिस कोरोना के 249 मरीज, 116 लोगन होइस डिस्चार्ज, तीन लोगन के होइस मौत। प्रदेश म अब निजी चिकित्सालय म घलो होही कोरोना के इलाज। सरकार द्वारा कोरबा के बालको, रायपुर एमएमआई अउ बिलासपुर के अपोलो ला करे गइस अधिकृत। पुलिस विभाग म एक बार फेर तबादला आदेश करे गइस जारी। कई जिला म टीआई, एसआई अउ आरक्षक मन के करे गए हे ट्रांसफर। जांजगीर के मुलमुला म एक 16 बछर के नोनी ला सरकार के मदद के हे दरकार। कैंसर पीड़ित नोनी ह इलाज बर सरकार ले लगावत हे मदद के गुहार। महासमुंद म फेर धराइस गांजा के तस्करी। पुलिस द्वारा कार्रवाई करत हुए 1 क्विंटल गांजा करे गइस जब्त। दंतेवाड़ा म 2 दिन पहिली नक्सली मन दू लोगन के हत्या करे के बाद जारी करिन प्रेस नोट। प्रेस नोट म दूनों ला बताए हे पुलिस के मुखबिर। तीन ग्रामीण के ऊपर पुलिस ला सहयोग करे के लगाए हे आरोप। ठेठ छत्तीसगढ़िया अउ किसान पुत्र के रूप म अपन पहचान बनाए सीएम भूपेश बघेल किसानी के बेरा अपन खेत के करिस मुआयना। पुराना संगी साथी मन ले गोठ बात करत हुए दुख सुख करिस साझा। बरमकेला म एक महिला सफाई कर्मी के पॉजिटिव केस आए के बाद पूरा बरमकेला म मचिस हड़कंप, काबर कि ये महिला ह कई लोगन के घर जाए के संगे संग सबो सफाई कर्मी, नगर पंचायत के कर्मचारी, सब्जी बाजार समेत पास पड़ोस दुकान सबो लंग गए रहिस हे। जेला लेके बरमकेला पूरा बंद रहिस, जबकि कलेक्टर ह 30 ले 5 अगस्त तक पूर्ण लॉकडाउन के आदेश जारी करे हे। कोरिया के भरतपुर विकासखंड म लाठी मार के प्राण घातक हमला करइया ला धारा 307 के फरार आरोपी ला जनकपुर पुलिस ला पकड़े म मिलिस सफलता। घटना के बाद आरोपी रहिस फरार। रायगढ़ के किरोड़ीमल शासकीय कला एवं विज्ञान स्वशासी महाविद्यालय के स्नातकोत्तर हिंदी विभाग द्वारा छायावाद के 100 वर्ष अउ पद्मश्री पंडित मुकुटधर पांडे के विषय म 28 अउ 29 जुलाई के 2 दिवसीय वेबिनार के आयोजन करे जात हे। ये संबंध म हिंदी विभाग प्रमुख प्रोफेसर डॉक्टर प्रधान ह बताइस कि येमा देश विदेश के नामी गिनामी हिंदी विशेषज्ञ अउ विद्वान मन शामिल होही। वेबिनार के संगे संग आईएसबीएन नंबर युक्त एक पुस्तक के प्रकाशन घलो करे जाही। येमा तकरीबन 16,000 लोगन वेबिनार म जुड़े बर पंजीयन करा डरे हे। राजनांदगांव जिला म मध्य प्रदेश ले लगे वनांचल क्षेत्र म ग्राम रामपुर म तेंदुआ देखे गइस। ग्रामवासी मन बताइस कि रामपुर के तरिया तीर तेंदुआ ल देख के गांव वाले मन तुरते वन विभाग ल सूचना दीस। तेंदुआ ह गांव वाला मन ल देख के पीपर के पेड़ म चढ़ गे। ताजा जानकारी मिलत ले वन विभाग के रेंजर सहित पूरा वन विभाग के बचाव दल, साल्हेवारा बकरकट्टा के पुलिस थाना के टीम मौका म पहुंच के तेंदुआ के पेड़ ले उतरे के इंतजार करत रहिस। तेंदुआ दिखे के बाद गांव वाले मन म दहशत के माहौल हे। स्वर्गीय देवेंद्र कुमारी सिंहदेव स्मृति मेडिकल कॉलेज के कोरोना वार्ड म खाना अउ नाश्ता के गुणवत्ता के बारे म आवत शिकायत ल लेके गंभीर होइस स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव। रोज खुद खा के करत हे गुणवत्ता के जांच। सोमवार के दिन हो सकत हे लॉकडाउन बढ़ाए के फैसला। राजधानी रायपुर सहित प्रदेश के कई जगह म 28 जुलाई के खत्म होवइया हे लॉकडाउन। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।